माँ। काय? भात दे ना माँ। निकाल के नहीं खा सकस? दे ना माँ, बड़ भूख लागत हो। काम के ना काज के रोगहा, लठर लठर घूमे बर होथस, जा निकाल अउ खा, मैं नहीं दों। भैया, भैया। हाँ, नोनी। मैं गुस्सा में है। मैं नहीं हूँ बहिनी गुस्सा में। मोला पता है भैया, तो माँ भात खाए बर मना करी। नहीं बहिनी, ऐसे नहीं है बहिनी, मैं गुस्सा में नहीं हूँ। ले भैया, ते रुक, मैं तोर लिए भात लात। अरे नहीं। आ गेस रे, अपन भाई के दुलौरिन बहिनी, जा निकालबे ओकर बर खाना। ले ना भैया, खाना निकाल दे रहे हो, खा ले। मैं नहीं खाऊं। खा ले ना भैया। मैं नहीं खाऊं बहिनी, मोर भूख नहीं है। इतना प्यार से खवा, तब खाऊं। नहीं खाऊं। साले आँखा बाखा डहर ले निकल गे। कहाँ? पसीना यार। हक्का है। तो कैसे चांटा वाला था सोला? चलो ना बे, कहाँ जात हस? ए रे, तुम्हरे मन तिरन तो आ रहा हूँ भाई। चलो न तरिया चलथन। हाँ, चलो। चलो। तो टावेल, अगर तरिया जाना है, तो टावेल रखे ल पड़ही मोर भाई, अउ टावेल नहीं रखबे, तो चड्डी कैसे चेंज करबे मोर भाई? अबे शांत, शांत, शांत। मोर बाबू है। हेलो, हाँ बाबू। बेटा मेमन, मैं पहुंचने वाला हंव, ते मोटरसाइकिल लेके आ, मैं दाऊ के घर जन पहुंच गे हंव। बाबू, अच्छा मैं अभीचे आत हंव मैं। अबे मोर बाबू आगे, मैं ओला लेके आत हंव। के पैसा देना है भैया? 20 रुपये होइस भैया। हाँ। बाबू चल, चल, जल्दी बढ़ चल, मोला संगवारी मन कर जाना है। अबे साले, मैं यहाँ घाम में लेसिया गया, तुमन तो साले हो संगवारी के मारे ही मर गए हो। अरे चल, चल, जल्दी चल। ले बाबू, तें जग ले जल्दी घर जा, मैं संगवारी मन से मिल के आत हंव। अरे पगला, ले जा, जल्दी आबे। हरियर हरियर बाग बगैचा, फूले रे गोंदा के फूल। हरियर हरियर बाग बगैचा, फूले रे गोंदा के फूल। मन मोही डारे मोर जंवारा, मन मोही डारे मोर जंवारा, कान के तोरे झूम। मन का करत हो बेटी? हमन पेड़ पौधा लगात हन कका। हाँ, अच्छा है बेटी, अच्छा है, अच्छा है। तभे तो हमर गांव हरा भरा रही कका। हाँ, बिल्कुल सही कहत हस बेटी, बिल्कुल सही कहत हस। माँ, कहाँ हस ओ माँ? फेर का होगे तोला? माँ, मोला 50 रुपया दे ना माँ, मोला एकदम जरूरी काम हवे। दिन मोर से पैसा मांगथस, दे 20 रुपया दे, 10 रुपया दे, 50 रुपया दे, मैं कहाँ ले पाहूँ? माँ, मोला सब्बो संगवारी मन फारम भरत हे, महूँ कहत हंव 50 रुपया हे, महूँ फारम भर लेतेंव कहत रहेंव। जा कोनो डहन कमा तहन धरबे 50 रुपया ला। माँ ला तो कुछ बताना ही बेकार हे। भैया, भैया, तो 50 50 रुपया काबर चाहिए? मोला फारम भरना रहिस बहिनी, मोर सब्बो संगवारी मन फारम भरत हे, त मोला 50 रुपया के जरूरत रहिस, अउ माँ ह मना कर दिस बहिनी। ले भैया, तैं रुक, मैं आवत। ये ले भैया। ए का हरे बहिनी? तोला पैसा चाहिए रहिस ना? तोर कना ले कहाँ लाइस अतेक पैसा? बुआ मन आय रहिस त सकेल के रखे रहे हों, एला मैं सकेल के रखे रहे हों, एला तैं रख दे। नहीं बहिनी, ये पैसा तैं रखे रहा। नहीं भैया, जब तैं काम करबे ना त मोला दे दे। हाँ बहिनी, हैं? ये बता, तोला अउ का चाहिए? भैया, मोला कुछ नहीं चाहिए, बस बहिनी मन के मोला सम्मान चाहिए। मैं जरूर करूँ बहिनी, जरूर। मोरे भाई रे, मोरे हीरा, तोला मैं दुलारंव ना। तैं का करत हस शीतल बेटी? शीतल बेटी। खेलत हंव। खुश रह बेटी। आ काका भाई, आ काका भाई। अब सब बने बने बेटी? हाँ काका, सब बने बने। रुक काका, मैं आवत हूँ। कोन नल चालू कर दे हे? वाह बेटी, कतेक समझदार हस। तोर असन समझने वाला ये दुनिया में रह जही ना, त कतना पानी बच जही। बहुत अच्छा बेटी। कैसे संदीप भाई? हाँ? जब भी शादी होथे, त दूल्हा हा हमेशा घोड़ी में बैठथे, गधा में काबर नहीं बैठे? अबे, एक गधा हा दूसरा गधा के ऊपर थोड़ी बैठी। 1 रुपया अंडा वाला दिखे रानी। कैसे आकाश भाई, कहाँ जात हस? ए दे भाई, जात रहेंव फार्म जमा करे बर, चलो जाहू का? ले ना भाई, तैं जा ना, हमन थोड़ा देर में आत हन। ले चल, ठीक हे, त मैं जावत हूँ। हाँ, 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 हाँ। हाँ भाई। का रही भाई, ओ दिन तैं मना कर देस, लड़का के तो दिन मैं कत्ल कर देतेंव भाई। नहीं, नहीं, अपन ला वहाँ रोल करना ही नहीं रहिस हे। अपन छोटे लोग हैं ना वहाँ, सब काम आही वहाँ पे, सब संभाल लेतिस वहाँ पे ना। ठीक है भाई। भाई, एक नंबर है। रुक ना। ना भौंरा ना बांटी, मैं रवि खाटी, जानथस ना फिर? कैसे? ओ दिन तो बच के निकल गे रेहेस ना? हाँ भाई, अरे ये ना रे। हाँ। का होगे बहिनी, तैं अतेक घबरावत काबर हस? भैया, भैया, ओमन मोर पाछू पड़े हे। कोन मन पाछू पड़े? ओमन हा। तैं संसो झन कर बहिनी, तैं घर जा एमेर ले। ए, का करत हो भाई तुमन हा? मैं कोन हरों, नहीं जानस का? नहीं जानों। ना भौंरा ना बांटी, नाम हे मोर रवि खाटी। चल हट एमेर ले। नहीं हटों मैं एमेर ले। मोर रहत ले ये गांव के बेटी मन ला छेड़खानी करना नहीं हे अउ ना ही मैं करन दंव। अबे ज्ञान मत दे। बे जानथस ना, मैं गौंटिया के लइका हूँ, समझ गेस ना? मोला ज्ञान मत दे, चल हट। भाई मोर तो सामने हाथ जोड़त हों भाई, मोला मजबूर मत करो, मत करो। अब बहुत हो गया। तो भाई गए रे, अब ते बाकी हे। शहर ले आस ना ते, ते यहाँ के रहन सहन ला नहीं जानस, यहाँ का चलथे रे? ठाकुर मालिक। हाँ। भले मैं शहर ले आए हूँ, लेकिन मैं हूँ छत्तीसगढ़िया। अरे मोर तो भाई सिधवा रहिसे, लेकिन मैं टेड़गा हूँ। आजा। अरे, का करत हो तुमन? छोड़ो, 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 छोड़ो। कैसे तुमन हमर गांव में लड़ी झगड़ा अतेक करत हो? का बात हे आकाश? हैं? दाऊ जी, एक गौंटिया के लड़का हमर गांव के बहिनी मन ला छेड़खानी करत रहिस, ओ चीज ला मैं मना करत हंव, एमन मोर ऊपर भारी पड़ गे। ये गौंटिया के लइका ह त गुंडा है ही है, लेकिन तहूँ आज गुंडा हो गेस आकाश। दाऊ जी, मैं अपन गांव के बेटी बहिनी के मर्यादा बचाए बर मैं ये कदम उठाए हंव, नहीं तो मोला कोनो शौक नहीं है। सही बात बोलत हस आकाश। अउ ये गौंटिया के लइका अउ सब झन मन ह आज हमर गांव के बेटी माई मन म तुमन छेड़खानी करत हव, ये गलत बात हे। तुहर मन ला सबक सिखाए ल जरूर पड़ही। बिल्कुल, बिल्कुल, इकर मन के सबक सिखाना जरूरी हे। बहुत ज्यादा सबक सिखाए ल पड़ही। दाऊ जी, एकर जैसे जलील इंसान रही त हमर गांव के इज्जत ह जाही बारह भाव में। करना है हमर गांव में, अगर तुमन ला रहना है, गांव की इज्जत ला बचाना है, इज्जत सम्मान ला बचाना है तुमन ला, तब एक कन दाऊ जी। हाँ, बोल। आकाश, हाँ तोर बहन तो नहीं रहिस ना? देख भाई, वो मोर बहिनी तो नहीं रहिस, लेकिन ये गांव के तो बहिनी है, गांव के तो बेटी है, अउ कोनो के तो बहिनी बेटी हरे, ओखर मन के इज्जत करना हमर मन के फर्ज हरे। आज हमन युवा मन आवाज नहीं उठाबो, त एखर फायदा ला तो हमर तो कतको बाहरी आदमी मन उठा सकथे। ये चीज ला हमन ला बिल्कुल सही बात बोलत हे आकाश, बिल्कुल सही बात बोलत हे। आज हमर घर के बेटी माई मन सुरक्षित इही कारण नहीं है। हमन सोचथन कि वो मोर बेटी नो हे, मोर बहिनी नो हे, लेकिन वो तो कखरो बेटी हरे, वो तो कखरो बहिनी हरे। वो हमन ला ये सोच ला हमन ला बदलना है कि दूसरा के बेटी है, दूसरा के बहू है, वो हमर मन के बेटी, हमर मन के बहिनी, ये सोच ला रखना है। तभी आज हमर छत्तीसगढ़ के सब बेटी माई मन सुरक्षित रही। आज हमर राज्य पूरा भारत देश में एक अलग पहचान बनाही। कब? जब हमन सबके बेटी बहिनी ला अपन समझबो, अपन मानबो तब। जैसे आज बेटी बहिनी मन के इज्जत बचाए बर खड़े होस ना आकाश, वैसने हमर छत्तीसगढ़ के महतारी के अचरा ल भी बचाए बर तुमन ला खड़े होए लगही। कहाँ दाऊ जी? हमर छत्तीसगढ़ महतारी के अचरा हसदेव ला, जहाँ बाहरी लोग मन आके ओला चीरत हे, काटत हे, आज ओखरो बर खड़े होए लगही। हमर महतारी के कोरा ला जेन चीरही काटही, तेला हम नहीं छोड़न आकाश। आज जैसे तुमन अपन बेटी माई के इज्जत बचाए बर खड़े हो, वैसने वो महतारी के कोरा ल भी बचाए बर हमर पूरा गाँव ला, पूरा छत्तीसगढ़ म, छत्तीसगढ़िया मन ला खड़ा होए लगही, तब हमर महतारी के अचरा ह बचही। समझ गे? आज सब ला खड़ा होना है अउ महतारी के अचरा ला बचाना है। समझ गे तुमन ह? जरूर समझ। आज हमर महतारी के अचरा में दूसरा बाहरी आदमी मन ह हाथ लगावत हे। अगर हमर छत्तीसगढ़ के महतारी के अचरा ला अगर कोनो हाथ लगाइस, ओकर हाथ काट देबो। यही चाहिए। आज तुमन जागरूक हो, जागो, अउ आज हमर हसदेव ल बचाओ। हसदेव हमर छत्तीसगढ़ महतारी के अचरा हे, जेकर बाहरी लोग मन ह अतका सुग्घर पेड़ पौधा सब ला काट के ओला विनाश करत हे, ओला बचाना है, तब हमर छत्तीसगढ़ महतारी के अचरा बचही, हमर हरियाली ह बचही। हम सब एक जागरूक होके वो हसदेव ला बचाना है, तब हमर छत्तीसगढ़ ह बचही। तो सब तैयार हो संगवारी हो? सब तैयार। चलो हमर हसदेव ला बचाओ। चलो संगवारी हो। सूरज के किरिया, जुरमिल सब झन खाबोन जी, जंगल के दुश्मन ला भगाबोन, हम हसदेव बचाबोन जी। जंगल के दुश्मन ला भगाबोन, हम हसदेव बचाबोन जी। अरे बिन जंगल बिरथा हे भुइयां, बिन जंगल बिरथा हे भुइयां। तोर ऊपर गर्व हे भैया। महू ला तोर ऊपर गर्व हे बहिनी। तोर असन भाई सब ला मिले। अउ तोर असन नानकुन बहिनी सबो झन ला मिले। मोला तुहर मन के ऊपर बहुत गर्व हे बेटा। हाँ माँ। हाँ माँ। ये मत पूरे हम नहीं। गीत गा, बेकार है। चल, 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 काका, साइड हट। चल, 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 हट बेटा, हट। रेडी? छी रे बाप, कई दलिद्दर ही। कैसे यार संदीप भाई? हाँ? जब शादी होथे तो हमेशा दुल्हन मन ह गधी म, दुल्हन। वन। अरे यार। सच्चा गिरे रे।